रहबर के फरमान पे जान भी कुर्बान है, रहबर के फरमान पे जान भी कुर्बान है, रहबर के फरमान पे जान भी कुर्बान है, सैयद के फरमान पे जान भी कुर्बान है, सैयद के फरमान पे जान भी कुर्बान है। तुम कितने हुसैनी मारोगे, घर घर से हुसैनी निकलेगा, तुम कितने हुसैनी मारोगे, घर घर से हुसैनी निकलेगा। हैदरी हैदरी सलामत रहबर सईद अली खामनाई साहब बुलंद पर श्रीनगर में हम मौजूद है, यहाँ पर भी ईरान के सपोर्ट श्रीनगर में हम मौजूद है, यहाँ पर भी ईरान के सपोर्ट में लोग सड़कों पर निकल कर आए। इन लोगों के हाथों में ईरान के सुप्रीम लीडर आयतुल्लाह सईद अली खामनाई की तस्वीरें हैं और इन्होंने कहा कि उनकी हिमायत में ये लोग बाहर आए हैं और दुनिया तक ये पैगाम पहुंचाना चाहते हैं कि आयतुल्लाह सईद अली खामनाई के जो चाहने वाले हैं वो दुनिया भर में मौजूद है और अगर उनके खिलाफ कोई कार्रवाई होती है तो ये वो बर्दाश्त नहीं करेगा। हालांकि इन्होंने कहा कि आयतुल्लाह सईद अली खामनाई रेड लाइन है, वो इनके धार्मिक गुरु है और उनका हुक्म इन पर हर वक्त सादिर रहता है और उनके खिलाफ की जा रही कार्रवाइयाँ, उनके खिलाफ दिए जा रहे बयानात के खिलाफ ये लोग हैं और दुनिया तक ये पैगाम पहुंचाना चाहते हैं कि आयतुल्लाह सईद अली खामनी और खासकर ईरान तनहा नहीं है। ये लोग अपना जो सपोर्ट है उसका इजहार कर रहे हैं क्योंकि इनके हाथों में ईरान के जो सुप्रीम लीडर है आयतुल्लाह सईद अली खामनाई, उनकी तस्वीरें हैं। हालांकि एहतजाज जो है, प्रोसेशन है, वो अब खत्म हुआ है, लेकिन ये लोग यहाँ पर जिस तरह से नारेबाजी कर रहे थे ईरान के सपोर्ट में अमेरिका और इसराइल के खिलाफ, तो ये वाज़ेह करता है कि आयतुल्लाह सईद अली खामनाई के चाहने वाले दुनिया भर में मौजूद है। हम इस वक्त श्रीनगर में मौजूद है और यहाँ पर आज ईरान की हिमायत में एहतजाज हो रहा है। यहाँ पर आप देखिए जो लोग हैं उन्होंने ईरान के जो सुप्रीम लीडर है आयतुल्लाह सईद अली खामनाई, उनकी जो तस्वीरें हैं हाथों में इन लोगों ने उठाई है और ईरान के तई जो अपना सपोर्ट है उसका इजहार कर रही है। देखिए जवान है इसमें क्योंकि जुम्मा की नमाज के बाद ये लोग बाहर आए और अमेरिका और इसराइल के खिलाफ इन्होंने नाराजगी का इजहार किया। इस दौरान इन्होंने ईरान के सपोर्ट में ये लोग यहाँ पर एहतजाज किया। आयतुल्लाह सईद अली खामनाई जो ईरान के सुप्रीम लीडर है उनकी तस्वीरें इनके हाथों में है। यहाँ पर कुछ लोगों से बात करेंगे। आप मुझे अपना नाम बताइए। मेरा नाम एहसान हुसैन है। एहतजाज कर रहे हैं, क्या मकसद है, क्या हम एहतजाज नहीं कर रहे, हम आवाज उठा रहे हैं। ईरान के मुताबिक हम आवाज उठा रहे हैं। ईरान एक मजलूम कौम है, उसको कोई हिमायत नहीं हो रही, इसलिए हम उसके लिए आवाज उठा रहे हैं, हक की आवाज उठा रहे हैं बस। क्या किस तरह से आप सपोर्ट दे रहे हैं, क्या कहेंगे इस पर? हम खाली हक और बातिल के लिए उठते हैं बस, और किसी चीज के लिए नहीं हम उठते हैं। ईरान की जो मौजूदा सूरत हाल है उस पर क्या कहेंगे? ईरान की जो मौजूदा सूरत हाल है वो अभी हक के लिए है, वो खाली हक के लिए लड़ रहा है और किसी चीज के लिए नहीं लड़ रहा है। मजलूम की आवाज हमेशा ऊंची होनी चाहिए, बुलंद होनी चाहिए, इसलिए उस पे इतनी सैंक्शंस पाबंदियां लग रही है क्योंकि वो हक के लिए हमेशा लड़ रहा है, हमेशा आया हक के लिए लड़ने के लिए। यहाँ पर आपको तस्वीरों के जरिए दिखाएंगे। विजय से से गुजारिश करूंगा आपको ये तस्वीरें दिखाए क्योंकि ये बुलवार्ड रोड पर जो आस्थान आलिया है उस यहाँ पर नमाज अदा करने के बाद ये लोग बाहर आए और एहतजाज कर रहे हैं। ईरान के तईन अपना जो सपोर्ट है उसका मुजाहरा कर रहे हैं। यहाँ पर आप देखिए बच्चे भी यहाँ पर मौजूद है, बच्चों के हाथों में भी जो है ईरान के जो सुप्रीम लीडर है उनकी तस्वीरें हैं और ये भी सपोर्ट दिखा रहे हैं, अपना सपोर्ट
اس کا اظہار کر رہے ہیں. حالانکہ یہاں پر جس طرح سے کل ہی جو سیاہ ایسوسیشن کے صدر ہیں عمران رضا انصاری، انہوں نے کل ہی کہا تھا جہاں پر بھی ان کی تنظیم کی جانب سے جمعہ منعقد ہوگا اس کے بعد نماز جمعہ کے بعد احتجاج کیا جائے گا اور ایران کے تئیں سپورٹ کا اظہار کیا جائے گا، اور اسی کے نتیجے میں یہ لوگ باہر آئے ہیں اور ایران کی حمایت میں یہ لوگ اپنی آواز بلند کر رہے ہیں. حالانکہ یہ تصویر ہے کیونکہ یہ دکھا رہا ہے کس طرح سے جو ایران کے سپریم لیڈر آیت اللہ سید علی خامنائی کے تئیں لوگوں میں لوگ ان کو سپورٹ کر رہے ہیں کیونکہ وہ دھارمک گرو ہے اور اسی حیثیت سے یہ لوگ انہیں سپورٹ کر رہے ہیں. پہلے ہی کہا یہ لوگ ایران کے جو سپریم لیڈر ہے آیت اللہ سید علی خامنائی ان کے سپورٹ میں یہ لوگ باہر آئے ہیں، ایران کے سپورٹ میں یہ لوگ باہر آئے ہیں اور اپنا جو سپورٹ ہے اس کا مظاہرہ کرے اس کا اظہار کر رہے ہیں. جس طرح سے کل ہی جو جموں کشمیر شیعہ ایسوسیشن ہے اس کے جو صدر ہے عمران رضا انصاری، انہوں نے کل شام کو ہی کہا تھا کہ جہاں پر بھی ان کی انجمن کی جانب سے نماز جمعہ ادا کیے جائیں گے، نماز جمعہ کے بعد لوگ سڑکوں پر آئیں گے اور ایران کے سمرتھن میں آواز اٹھائیں گے. حالانکہ یہاں پر لوگ امریکہ اور اسرائیل کے خلاف نعرے بازی کر رہے ہیں. یہ دیکھیں کس طرح سے جوش میں یہ لوگ احتجاج کر رہے ہیں، آواز اٹھا رہے ہیں، اور یہ نعرہ آپ دیکھیں کس طرح سے جو آیت اللہ سید علی خامنائی کے نام پر یہ بول رہے ہیں کہ ان کے نام پر یا ان کے فرمان پر یہ لوگ اپنی جان بھی نثار کرنا چاہتے ہیں. حالانکہ یہ جو پروٹیسٹ ہے اب تھوڑا سا یہ لوگ کوچ کرنا چاہتے ہیں. حالانکہ یہاں پر جو بلواڈ روڈ ہے یہاں پر سیکیورٹی فورسز کو بھی تعینات کیا گیا ہے، کوئی ناخوشگوار واقعہ پیش نہ آیا. لیکن یہ تصویریں آپ دیکھیں کیونکہ جس طرح سے کرگل میں آئی تھی یا دنیا کے مختلف علاقوں میں ایران کے سپورٹ میں لوگوں نے آواز بلند کی تھی، اور اسی طرح سے یہاں پر بھی یہ جو آواز ہے لوگ اٹھا رہے ہیں اور اپنی آواز بلند کر رہے ہیں. یہاں پر کچھ لوگوں سے ہم بات کرنے کی کوشش کریں گے اور جاننے کی کوشش کریں گے کیا چاہتے ہیں، کس طرح سے وہ چاہتے ہیں، کیونکہ لائیو جڑے ہیں. مجھے اپنا نام بتائیے. میرا نام ہے محمد مقبول. کیا چاہتے ہیں آپ نے آواز اٹھائی ایران کے سپریم؟ آواز تو ایوانک تک پہنچانا چاہتے ہیں کیونکہ یہ ہمارا اسلام ہے، ہمارا فرمان ہے، خامنائی صاحب کا فرمان ہے ہم کو احتجاج کرو، پروٹیسٹ کرو. ہم کو مظلوموں کے لیے ساتھ ہے، اسرائیل کو خلاف ہے. اسرائیل ہمارا اسلام ختم کرنا چاہتا ہے، امریکہ ختم کرنا چاہتا ہے، فلسطین کو جسے دبایا ایران بھی دبانا چاہتا ہے، لیکن ہم نہیں مانتا ہے. ہم کو اسلام کے لیے خون بھی دیں گے، سر بھی دیں گے. تو انکتا آپ نے سنا یہ لوگ کہہ رہے ہیں کہ ایران فلسطین کے لیے لڑ رہا ہے، اور انہوں نے یہ تک کہا کہ اسرائیل اور امریکہ ایران کے خلاف آواز اٹھا رہے ہیں. اور یہاں پر کچھ لوگ اور ہیں، ان سے بھی بات کریں گے. آپ یہ سنیے. اور ظلم کے خلاف اپنی آواز بلند کرے. مجھے بتائیے کیا کچھ آواز آپ کیا کچھ پیغام اس احتجاج کے ذریعے آپ پہنچانا چاہتے ہیں دنیا بھر میں؟ دنیا بھر میں یہی یہاں پر جہاں دیکھو کتنی بربریت ہے، کتنی ظلم و تشدد ہے. ہمارے آنکھیں نہیں دیکھتے ہیں، ہمارے کان نہیں سنتے ہیں، مگر ظلم و تشدد بربریت ہے کہ ایسے ہی آتے ہیں کسی ملک کے پریزیڈنٹ پر اس کو لے جاتے ہیں اپنے ملک میں، اس کو قید خانے میں بند کرتے. یہ کیا انصاف ہے؟ یہ کون سے عدالت ہے؟ یہ گنڈا گردی ہے، یہ شر پسندی ہے. اس کے ساتھ ہم نہیں ہیں. لہذا اگر آیت اللہ خامنائی یہ فرما رہے ہیں کہ ظلم کے خلاف احتجاج کرو، لہذا ہم کو مظلوم کا ساتھ دینا ہے ظلم کے خلاف. اور جہاں پر بھی دنیا کے جس کونے میں ظلم ہو رہا ہے ہم اس ظلم کے خلاف ہیں. چاہے فلسطین، خود اگر ہندوستان میں بھی ظلم ہو ہم اس ظلم کے خلاف ہیں. اچھا مجھے بتائیے آیت اللہ سید علی خامنائی کی تصویریں ہر کسی کے ہاتھ میں ہے، کیا ہے وہ آپ کے لیے؟ کیا آج ہم جو کہتے ہیں کہ ہم ایک آیت اللہ جو ہوتے ہیں یہ ان کی قیادت ہوتی ہے، ان کی رہبری ہوتی ہے، ان کے ہم مقلد ہوتے ہیں. اور اگر وہ اس وقت کہیں کہ میں تمام مسلمانوں کو جہاد کا حکم دے رہا ہوں تو روئے زمین پر جہاں پر بھی اس کے ماننے والے ہیں وہ سب نکلیں گے، کیونکہ یہ ایک ریڈ لائن ہے. ہم اس کے جو جو ان کا حکم ہے ہم اس کے حکم کے بالکل تابع ہیں، چاہے آیت اللہ سیستانی ہو چاہے آیت اللہ خامنائی ہو. آج خامنائی صاحب پر ہر طرف سے حملہ ہو رہا ہے. لہذا انہوں نے کیا کیا؟
कोई बारबरियत नहीं उन्होंने देखे, कोई जुल्म नहीं दिखाया, कोई मतलब वो इमाम हुसैन के मानने वाले हैं, वो इमाम के मानने वाले हैं। इमाम का मानने वाला जहाँ पर भी हो वो किसी से कभी जुल्म नहीं करता है। बिल्कुल। तो अंकिता, आपने देखा कि इन्होंने कहा कि आयतुल्लाह सैयद अली खामनाई रेड लाइन है। जिस तरह से ईरान में लोग आयतुल्लाह सैयद अली खामनाई के सपोर्ट में है, इसी तरह से दुनिया भर में उनके चाहने वाले हैं जो उनके तय अपना सपोर्ट का इजहार कर रहे हैं। ये देखिए, ये जोश है। और जिस तरह से अंदर अभी हमने बात की, उन्होंने वाज़ह कहा कि आयतुल्लाह सैयद अली खामनाई रेड लाइन है, उनके साथ अगर कुछ हुआ तो दुनिया भर में जो उनके मानने वाले हैं वो इसे कभी भी बर्दाश्त नहीं करेंगे। बिल्कुल कोशिश करेंगे हम इनसे मजीद बात करने की। यहाँ पर हम देखेंगे कुछ लोगों से हम बात करेंगे। मुझे अपना नाम बताइए। मेरा नाम साहिल अब्बास है। एहतजाज कर रहे हैं हम, ईरान के सुप्रीम लीडर की तस्वीर हाथ में है, क्या पैगाम है? हमारा पैगाम यही है कि जो शान अमीर अल-मोमिनीन अली इब्न अबी तालिब अलैहिस्सलाम है और जो हमारे रहबर है, जो हमारे लीडर हैं आगा सईद अली खामनाई, हम कभी भी जुल्म के आगे झुकने के लिए तैयार नहीं है। चाहे जुल्म किसी पे भी हो, चाहे वो कोई यहूदी हो, चाहे वो कोई गैर यहूदी हो, चाहे वो कोई मुसलमान हो, हमारी यही मैसेज है कि हम कभी भी जुल्म के आगे झुकेंगे नहीं, चाहे वो कोई भी हो, चाहे यहूद साम्राज्य कोई भी हो। हमारा यही पैगाम है कि हम जुल्म के आगे झुकेंगे नहीं। और जो आज प्रोसेशन यहाँ पे आप देख रहे हैं, हिमायत है रहबर के खिलाफ, रहबर के हक में जो यहाँ पे ये एहतजाज कर रहे हैं, ये रहबर के हक में, ताकि हम कोई भी उंगली जो रहबर के अगेंस्ट उठे, हम उस उंगली को सहने के लिए तैयार नहीं है। तो अंकिता, वाज़ह ये लोग कह रहे हैं, ये लोग रहबर बोल रहे हैं। रहबर यानी जो वो इन्हें कहेंगे, इन पर वो हुक्म जैसा साबित हो रहा है, तो उनकी हिमायत में ये लोग यहाँ पर सड़कों पर आए हैं और अमेरिका या दुनिया को ये दिखाना चाह रहे हैं कि आयतुल्लाह सैयद अली खामनाई के चाहने वाले दुनिया भर में मौजूद है।